सुणो सै के, ये प्रदीप खातर सारा गाम में ढंडोरा पिट रह्या सै अक छोरा नौकरी लाग रह्या, छोरा नौकरी लाग रह्या। आधी तनखा तो दे सकै है यो, पूरी ना द्यो तो। अर संजय की सै, सारी खेती में वाए बात सै, कुएं की माटी कुएं कै लागै सै। एक की कमाई में के हुआ और यो कुछ भिड़ता है ना। अर फेर नू ला ले, छोटा कुणबा हो तो भी चला ले काम है। 15 दिन चाली सै वा पिलसण। 15 दिन में ले थे उसे के उसे फिर बैठगी। उसे होगी। तो कह कोनी सको उस बन्नो ने, हैं? सारी उसका कलजा में तारण लाग रह्या यो। वो बन्नो ने तू कह, अर इस छोरे ने मैं कहूंगा। मानना सै वा किसे की, धरण दे सै के वा पुड़े पै हाथ। फिर एक बार बोलूंगी ना जी, चार जवाब दे सै। जब यो तो कहना पड़ेगा। तो कहना पड़ेगा ना, तो छोरे ने थामिए को। हाँ, छोरे ने मैं कहूंगा, और उस बहू ने तू कह, और कहना पड़ेगा यो, और जे ना माने ना, तो न्यारा करेंगे। न्यारा तो पटकी पारे। हाँ। बैठ जाएगी वो तो न्यारा ने। आज न्यारा बैठ लेगा। क्या खातर रे? हाँ। न्यू कोनी कह सको के भाई आधी पिलसण दे दे उसने, आधी तो घर में दे सके सै, खर्चे कोनी होंदे, खांदे कोनी हुए। खांदे तो कोनी, फिर दोरे दा कित क्यूकर खुआओगे? इस तै बढ़िया न्यारे कर देंगे। ना, थाम तो न्यू है ना, टाबरां आली बात ना करया करो। खांदे कोनी, न्यारे कर देंगे, या कोई काम थोड़ा चाल्या करे। फिर दोरे दा क्यूकर खुआओगे? वो दिन ता कुछ सही ना। न्यू बता। कहो ना, न्यू कहो भाई, बिठा के ना, अर हिसाब किताब कर ले न्यू कहो, न्यू काम कोन चाल्या करे। न्यू थोड़ा ए सै अक थारे दो पेट सै, बड्डा कुणबा में खर्चे सारे चालन सै न्यू कहो। के कोन लगदा न्यू कहो? तू न्यू मानै, मैं कहता कोन्या। कहो तो तम सारी सो। हाँ। अरे और भी कहूंगा। संजय, आ जा भाई। के हाल हो रहा छोरा का? और यो एकला कमाणिया बताइयो, किस किस का पूरा पाड़ै? के बात होगी फिर? म्हारा पूरा पाड़ै कि यो इनका पाड़ै? कुछ ना है, न्यू चाले जा। देख के दिन हो रहा छोरे का। साबत ने की करा के हाथ मारे हमेशा पाछे। ठीक सै। के कहण ने, के कहे थे भाई, सारा गाम में ढंडोरा पिट रह्या सै, प्रदीप नौकरी लाग रह्या, प्रदीप नौकरी लाग रह्या, चौन्नी ते घर ने दिखांदा कोनी। कोई बात ना माँ, जब वो नौकरी लाग रह्या तो उसके खुद के भी भतेरे खर्चे सै, अपना खर्चा तो थाम भी रह्या सै। हैं? खुद के खर्चे तो दुनिया ठावै सै। कुणबे के ठा के दिखाओ ना जी, बेरा पाटै। ठीक सुथरा टाइम पास हो रहा है, फालतू की चिंता नहीं करया करते। ना भाई, ना तो कोई पीसा देता, ना छुट्टी आले दिन किमे काम में हाथ घलवावै। किमे कोनी कमावै अर ना बालक सै, घलवा लेगा, सारी उम्र पड़ी सै। गाभरू है तो फरमाइश मुझ नुवा ल्यावै, सैनी कर दे, इसका किमे सहारा लाग जा माड़ा मोटा काम मैं तो एकला ही भतेरा कर लूंगा बाबू, मेरी चिंता ना करया कर। और उसने मौज लेण दे। हाँ, लेण दे मौज, बस यो ही काम रह गया, मौज लेण दे, और कोई काम कोनी। कोई दिक्कत न्यू ना होया करती भाई, रल मिल के करना चाहिए काम। अर ना तो फिर किमे घरां तै देना चाहिए तनखा में तै। कित आया सै रे, खेत में तै के? आगू भैंस्यां ने बांध के आया सै। भैंस्यां ने बांध के आया हूँ, खेत के ना भी गया। गिट्टे बढ़िया हांडा साबत दिन डला में गए। खेती क्यारी भैंस। वो कह्या करे। हाँ। पड़्या ही नहीं दिखा ना तो खड़्या घणा दिखा सै के, न्यू बता दे मन्ने। ओए तो ना, चिंता करो, मैं कर लूंगा प्रदीप तै बात, करा देगा एक आधा काम। हाँ। काम भी भाई, वो किमे खर्चा भी तो दे, पानी भी तो देना चाहिए। जब वो लोन लान ले रहा होगा, एक आधा न्यू न्यू दोगी, किस्त किस्त भर देता हो, बताओ था एक दिन मेरे तै। कित्ते ना, सब कुछ वो बन्नो दे दे है, और न्यारा खाता खोल रहे हैं। जब के बात होगी बाबू, हाँ। मैं भी थारे सै, हैं, प्रदीप भी थारा, खाते भी थारे, बता इसमें कुछ ना है। थोड़ा तेरे मन में न्यू सै बेटा, कुछ ना सै, पूरा सै म्हारे मन में तो। ये 5000 रुपये पेंशन आवे है, इनमें खर्चा काढ़े, तमाकू तड़ेगा और सारा। चाय बना दूं थारे खातर? चाय बनाओगा? बना दूंगा, एक कप पी लियो और मैं रोटी खा लूंगा ना के। रोटी खा ले, अरे माड़ा सा घी चोपड़ खा लिया कर। कोई ना, खा ले। हाँ। कुछ ना है। बेरा ही कोनी भाई, मेरे तो आज क्यां तै आँख मीचती है, मेरे तो आँखें कोनी खुलदी आज। BP लो तो नहीं हो गया है? बेरा ही कोनी के बिजली पड़ गई। ले, मैं चाह में नून गिरवा के लाऊं थोड़ा। हाँ, इस तै चाह में नून गिरवा लिया। हाँ। और सांझ ने दूध पी लिया यार, माड़ा चोखा। ठीक सै। पेट पेट में पड़ेगा ना, हाँ। जब चलेंगे वो एडे। कोई बात नहीं, ना तावले ढीले हो जाएंगे। पी लूंगा बाबू। हाँ, रोटियां में एक आंगली घी ला ले। ठीक सै। अरे। एक आंगली तो भर गया पेट ओड़ गाभरू का। कोई ना, मन्ने तो कहने की बात सै। सारा दिन हांडी जा सै, बता देखिए, बावलियां की ढाल। अर मैं न्यू कहूं सूं, आप तै कोन दिखै, तो बिना कहीं कोन दिखै के उसने? अब इतना भाई बिरान होंदा हांडै सै, थोड़ा बहुत मैं सहारा लगवा दूं ना, क्या ना फिर? शर्म का तो जमा बीजे कोनी। कोई ना काम रहा शर्म का। किसी शर्म रहती, वाही बात सै। या तो पिलसण आवै सै, जब पिलसण ना आवे, तो आड़े उत्ती के भूखे मरे। ठीक सै, वो किसी वो ल्याओगा चाह करके न, वा गोली पड़ी सै, गोली लूंगी दिखा, ना और डॉक्टर ही घर बनाएंगे फिर। इस साल में एक दो भैंस बिके है, मतलब उसमें उसने बैठ के खा ले हैं। भैंस का तो न्यूए वो कहा करै, कुत्ता आला हाड सै, डटदा सै कोनी, कुएं की माटी कुएं कै लाग कुएं कै लाग जा है। जचै तो कोनी, अर ना इसनै औलाद नै बेरा। राख ल्यां सां तो सारां कै म्हैं कै लिकड़ ज्या भैंस के, बेच द्यां सां तो न्यू कह दें हम तो गोबर गोबर गिरण के रह गए। बस। ये तो भैंस ब्यावैं सैं अर उन्नै बेच दें सैं। ठीक सै, कर ले, ले मैं ल्याऊं सूं चा की, के ल्यावैगा वो। और बोलता सुण सै ले। ए राम रे। माए। है के किमे आराम है? ले फिर, तो नमक अर नींबू का घोल लेके आई हूँ, पी ले। ले। ये नींबू नमक का घोल दे। ए माँ, थोड़ा आराम मिलेगा, हो जाएगा ठीक है। गर्मी इतनी पड़न लगी, इब ना पंखा चला सकदे इतनी एकदम। पी ले। माँ, के पीण लाग रही है? ए, वो नमक अर नींबू दिया, बीपी लो हो रहा है। माँ, क्यां नै पीण लाग रही है इसनै? अर ये घरेलू नुस्खे रहण दे। मन्नै देख, गिलास दे दे। ए, डॉक्टर कै पी ले माँ। डॉक्टरी से तो ले दिखा दियो, पर यो तो पीण दो। इससे के बेरा के बीपी हाई है, के नॉर्मल सै, न्यू बेरा लाग। काल की बीमार पड़ी है, तमने पूछी है इब लग? ओहो, मन्नै पूछी ए कोनी। और किमे ल्याऊं? बस बेटा, किमे लाग गई इब तो। लाग गया ना, हो जाएगा आराम, कोई बात नहीं। ना माँ, न्यू बता, मन्नै कहा था डॉक्टर कै ले चलांगे, तू डॉक्टर कै जांदी कोनी, क्यां तै कोनी जांदी माँ? बेबे, कोई बात कोनी, डॉक्टर घणे घर खाणे होया करैं, रहण दे। तीसरे दिन डॉक्टरां घर नहीं बनाया करदे। ओहो, फिर तो इन डॉक्टरां नै कौन पूछेगा, जो तम घर आए डॉक्टर बण जाओ खुद। कोई बात कोनी, इब ले लिया ना, हो जाएगा मेरा आराम, सोच ना कर। अच्छा। प्रदीप कित आ गया के? के बात, उरै बत्ते लाई जागी के? के बत्ते लाऊं थी? बैग बुग दे दे काढ के, जूते दे दे, जाणा भी सै मन्नै। देऊं, देखिए माँ की तबीयत खराब हो रही है, डॉक्टर कै कोनी जांदी, वो नींबू का घोल पी लिया। कोई बात ना, पी लिया मन्नै तो नींबू का घोल, जा, वो ल्या दे छोरे नै। लाऊं। हाँ रे। हाँ माँ। एक बात करणी तेरे तै। बोल। ये तनख्वाह हो सै। हाँ। जा कित सै बेटा सारी, न्यू बता दे एक बार तो मन्नै। जाण नै कित जा थी माँ, घरां आवै है, घर खर्चा में लागे, और कित लागे थी? ना, घरां खर्चा में आवै ना। हाँ। तो हमनै न्यू बेरा पाटै अक कित जा सै अर कित वो हो सै। पिलसण आवै तेरे बाबू की, मेरी आवै सै, 15 दिन कोनी चालदी, 15 दिन में फेर हड़बड़ा ज्या सौदा। के बात भाई? तू माँ एक बात बता, मैं थोड़ी ना खर्चा करूँ हूँ, खर्चा तो तम ए कर दे होगे। हे भगवान, मैं तो मुट्ठी बोच बोच के, बोच बोच के री न्यू लगा, मन्नै मेरी उसमें तो काढ ली, बिन बाळकां क्यूकर टेटवा मोस, न्यू बता दे मन्नै। तो मैं कद कहूँ तू इनका टेटवा मोस दे? तन्नै के न्यू लागे है मैं सारे रुपये मेरे धोरै ले ही बैठा हूँ, सारे काम करूँ हूँ मैं, खर्चा पाणी भी देऊँ सूं, और वो भाई नै मेरे पै लेंदा रहवै है रुपये, कदे तू न्यू सोचदी हो अक उसनै रुपये कोनी देंदा। किसी बात करे भाई यार? ले, एक बात बता माँ, मेरे पै रुपये लेके वो थारै आगै नहीं बतांदा तो इसमें मेरी के गलती है? भाई। नीचे नीचे रुपये ले ले वो मेरे पै। अच्छा। हाँ। फिर इसे क्यां खर्चै सै तो, नीचे नीचे ले ले सै तो? वा चीज तो तम ही पूछियो ना, उसका उठणा बैठणा किन में है? गाम के एंड डिफाल्टरां में बैठे सै। अच्छा रे। हाँ। हमनै आज तै कोनी बेरा, तो इब तो पहली बतावे रे फिर तू या बात थी तो। मैं तो खाली बेरा होगी तमनै। भाई, वो कह्या करै, जो बात सै ना, बाहरल्यां नै बेरा पाट जाया करै, तन्नै बेरा पाट जाया। हमनै किसी बेरा पाटा, हम घर तै बाहर लिकड़ आए कोनी, तो कौन बतावै था हमनै ये बात? तो माँ, इब ध्यान दो इस चीज पर थोड़ा, हाँ, न्यू रुपये उड़ाए काम कोनी चालै, इस पर ध्यान देणा पड़ेगा। ठीक सै भाई। हाँ। तू तो जा सै ड्यूटी पे। अरे वा ए बात, इसकी ना मानां तो मरगे, हांडी जाइयो भैंसां पूंजड़ मरोड़ता। अरे क्यूकर काम चालैगा न्यू? खेतां में कदे पाणी लगावै सै, कदे भैंस नै भीतर तै बाहर कर ल्यावै सै, किते प्लाट में तै ले। किम्मे कोनी माँ, दिखावे दिखावे का सै यो काम है। अरे सारी भीतरले में के चाल रहा तन्नै न्यू बेरा है? अरे लत्ते भी कोनी बदलदा, चिले उले तो लत्ते पहरी हांडी जा सै। ले मैं लत्ते तो मैं पहर के हांड ल्यूंगा, उस तै मैं भोळा बण जाऊंगा के? भाई। करम साफ कोनी हो मेरे। ठीक सै, जो भी सै, बस मेरी तो है ना, वो नींबू पिया सै मन्नै तो, और मैं आँख मीच दिया, दिखा आराम करूंगी तो हो जा तो आराम। तो ये नींबू पाणी तो छोड़ दे, कंदी तो डॉक्टर कै ले चालूं तन्नै। अरे भाई, ड्यूटी पर तो मैं थोड़ा लेट बिक जाऊंगा। कोई ना, जा तू तेरी ड्यूटी कर ले, घरां बैठे बैठे क्यूकर काम चालैगा? तो माँ, या बात तो तम ही थोड़ी बहुत उसनै भी समझाओ ना, उसकी बहू नै भी समझाओ। मेरी भाभी के करा है, रपिये ले, वा भी रपिये ले ले है, आपके घरां पहुंचा दे। चलो, मैं उस तै करूंगी बात, ना भड़क लेवै। अरे वा कित लेके जाती, घर का ही पूरा कोनी पाट रही, पीर तै तो जिब जाया करै, जिब तो घर नै ओळ बळ पड़े हो। दे ओड़े हैं जदे बताऊं माँ, नी मन्नै कोई सपने कोनी आंदे। अरे ठीक सै, जा उसनै बणा दी होंगी रोटी, और वो बैग लेके ना चल्या जाइए टेम तै। आप तो सुथरे रह गए, भुंडा मैं बना दिया था। तन्ने कौन भुंडा बनावे सै, मैं पूछ लूंगी। हाँ, तो पूछ लिए माँ, कदे फिर बाद में मेरे में खोट काढ़े। ना, ना, तन्ने कौन भुंडा होण दे था भाई, हम ही हो ल्यां भुंडे, म्हारा सिर ठेकरा फूट जाएगा। हम ना थारे दामण का दाग लागण दियो, हम ही लगा लेंगे सारा सब किमे। तेरे तै तो कहूँ माँ, तन्ने फिर भी मैं भी भुंडे लागे हैं। नू का, के तो नू बता भाई, इतने भाई ने लिए सैं माँ, इतने मन्ने वो लिया। माँ, हर महीने लेवे है, कोई पाँच ले लिए, कोई 10 ले लिए, कोई सात ले लिए, कोई गिनती थोड़ी ना है। भारती बताई सै। ईब बता दी माँ, ईब कर लिए किमे होंदा हो तो। ईब रोक लिए उसने। ठीक सै रे भाई। किसी दिन सुथरा सही बट्टा लुआवेगा ना, उस दिन भी आपे बेरा पाट जाएगा, तमने भी थारे आँख हो जाएंगी। बट्टा लगवाणा ना छोरी सै वा। बट्टा एक ढाल का कोनी होया करदा माँ। अरे ठीक सै, तन्ने तो ने, तू तो के नौकरी लाग गया, मैं न्यू कुछ हुआ दे हो रही सै भाई, भगवान उसकी भी सुन ले ना, तो गंगा में जोब हो जा। काम भी तो करने चाहिए आदमी नै इसे। बैठा था एन बेलिया में। ओहो हो, तो भाई की संभाल नहीं कर सकेगा तो और किसकी संभाल करेगा तू? और क्या, मैं हांडां बुड्ढा बुड्ढी उसके पीछे पीछे। धोने पड़ेंगे, इधर तो सारा गाबा टेम काट। आए, नू बता, माँ आगे के के कहवे थी? मैंने के कह दिया? ना, घणी ए बोले थी माँ आगे तो तू। मैं बोलूँ थी? ना, और कोई बोला था, पड़ोसी बोला था। ये तो मैंने के बोल दिया इसा? मैं तो कुछ कही है कोन्या। ओ, घणी सफाई देने की जरूरत कोनी, मैं लुगाई नहीं खड़ी थी ओड़े? बाण, तू तो दादी हो रही सै हमारी, ठीक सै, तेरे ती सफाई देनी ही पड़ेगी। मैं तो फालतू में जिठानी बाजूं सूं। ओ, के बात है, तने के कहा माँ आगे? कि ना माँ, मैं देन लाग रही हूँ नींबू पानी, क्यों मैं गलत कहूँ थी किमे? ये तो सेवा करी है माँ की, तेरे क्यों चरड़ाटे माच रहे बिना बात के? तो हम तो करदे ही कोनी ना किमे। करदी होंदी तो दिखदा, घर का काम तू करे ने, हैं? और किसे काम का तू हाथ ना लगावे, हारी बीमारी हो जा, उस ती ताता सूला तू देण जोगी ने। बता के करां, गुमड़ा के कस के लावांगे तने? ओ, तू ए करे सारा ने? ना भाण, मैं तो बैठी रहूं, मन्ने तो बैठी ने पूजो, तू करे सारा तो। अच्छा, मैं करूं? नुए तू उसके पाछे लागी रह, नुए मेरे पाछे लागी रह, के लेके मानेगी, नू बता दे। ए, ईद की चांद, मैं क्या ले पाछे लागू थी तेरे? लेकिन एक बात सुन ले, जितना ऊपर थूका है ना, भाई पड़ेगा। वो तो जब की जब देखी जानी सै, अगर ना फालतू ना बोला कर, अपनी औकात में रहा कर। औकात तू हाँ। दिखाओगी क्यों? औकात में क्या कमी सै मेरे? के सै? के सै, नू बता दे, है के? क्या की है? तन्ने क्या की कमी दिख गई मेरे घर में? कमी है, कमी है, के कमी कोनी? आदमी में कमी हो, मेरे में कमी हो, किस चीज की कमी सै? सोच की कमी सै। जिसी गंदी सोच हम ले हो ना, रखो अपनी सोच ने धोरे। हो हो, गंदी सोच ने बांटे ते गाल दे दी मैंने। ना, तू तो कहंदी है कोनी किमे, तू तो ना सूधी छिपकली सै। काम करया कर, खाली दिमाग शैतान का घर हो सै, भरी पी ना हांड्या कर बिना बात। ओ, देख के सूधी बन के दिखावे, तेरी सारी रगां ने जानू मैं। ए, मैं तो करके सारा धंधा 5 मिनट आराम करने बैठी थी, गेल गेल आ रही छिपकली सी, पुंजड़ के बंधी रह सै बिना बात। और मैं तो और किमे काम में कोनी, तेरे पीछे हांडू। ये तो कर लेंदी, मैंने बुलाई, कावड़ भेजा तेरे धोरे। घणी ना फालतू ना बोला कर एक तो। ये तू कर के देगी, मन्ने नू ही बता दे, बैठी सूं बाण बात। बेबे, मैं किमे कोनी करूं, बस मन्ने कह रहा तेरी हद में रहा कर। हद तो मेरी आड़ तक है, छोटी बकवास कर तो रैपटा तक मार दूं, पर शर्म मार रही है, आई समझ में? तू हाथ ते लगा के दिखा दिए। हाथ ते लगा के ये तू सोचू बड़ी है। तू सोचे है? और? कद सोच ली, ये संस्कार तेरे में होंदे ना तो घर में कलह ना होंदी। इब कौन सी कलह होवे? तू ए करवावे, उगली दुगली लगा, माँ के चुगली लगांदी रहे मैं तो कदे एकली माँ में पूछे, 5 मिनट बैठे तेरा जिक्रा तक मुंह में कोना ल्याऊं। ओ, नींबू पानी देन के, के बोली? तम के पूछो, क्यों माँ पूछ दे कोनी जरे माँ? के पूछा, 2 दिन हो गए बीमार ने। आज जाके बोला, माँ यो ना पीवे, डॉक्टर ले आऊंगी, तो डॉक्टर ले आना होंदा तो बिना कहे ले आंदे। इब ले आई डॉक्टर। ले गया, कहवे था ले जगह लेके जाऊंगा, माँ गई कोनी। जा लिया वा माँ लेटरी बेचारी। तो डिठोरा आली है तेरी माँ भी। तेरी माँ तेरी के लागे, तेरी सौकण लागे सै। मेरी भी माँ ए लागे सै। फिर हेजली तो तेरी सै वा घणी। साची हेजली सै, आगे पीछे हांडू सूं। हांडे सै, बेरा सै। पैर दबाऊं अगली के। दबावे सै, फॉर्मेलिटी सी पूरी करके आ जाए। चाहे मैं फॉर्मेलिटी पूरी कर दियो, जड़ में तो बैठ के बतलाऊं, और तू, तेरा तो नखरा नाक तला कोनी आंदा। फिर मन्ने काम है, तेरे की तरह फालतू कोनी। काम ना तुम्हारे भी के बोरी है। और के बोरी सूं? लाओगी तो टट्टे का जोते। चल ने के गंद गेला माथा मारूं। फिर क्यों आड़े डले फेंकण आई थी? चल ने। लागी तो चरड़ाट मचा तेरे। देखी ना मैं गंद सूं, ये देख ले इसका बोलना। या तो बिना ये बात पे ही भरी रहे, बता किमे कही किसे ने। आपा आगी, आपे भोंक कर आपा चली गई। हे भगवान, देवरानी तो के आई है, खसमड़ी आई है कती सर पे। न्यूने के देखे सै, मन्ने प्रदीप तै बात करी थी। अच्छा। वो किमे और बतलावे सै। के कहवे है? कहवे के सै? बोल्या माँ, थारे तो बोलपण पड़ रही सै, कित लेके जाऊं था बोल्या मैं तनख्वाह ने। थमने के लागे सै? आधी बोल्या वो संजय पहले ही ले ले सै। अच्छा? हाँ। अर अपणे आगे इसी शिकल राखै सै, अक जाणै तो सारे प्रदीप ए गपळ करै सै। ये बता, ना, कौन से की सच्चाई मानूं मैं? ना संजय, इसा कोई ना। माँ? अरे हाँ। के बात सै? अरे, या सच्ची बात है। कौन सी? प्रदीप तनख्वाह दे दे तन्नै आधी? ना, प्रदीप। मैं तो के मन के मुफ्त तो देऊँ हूँ, मैं क्यां नै लूँ था? ले कर ले बात। के बात माँ? खा ली भाई, हम न्यू तो कहा प्रदीप धोरै पहले मैं ले ले आधी तनख्वाह। ना माँ, मैं उसकी तनख्वाह का के करूँगा? मैं तो दूध दाध बेच के, भैंसां करके, मैं खेत करके उस्से का सहारा लाऊं हूँ। बोल। अर घर का सारा खर्च मैं करण लाग रहा। तो भाई, हाँ। न्यू तो बता दे, उसकी तनख्वाह जा कित सै? माँ, या बात तो ओए बतावै, मन्नै तो के बेरा। इस बात नै तो ओए जाणै, संजय पूरा भरोसा है, देख मन्नै तो, ये तेरा बेरा नहीं। मेरा भाई फिर न्यू कह सै, तेरा बेरा नहीं, तो मेरे के हाथ पाँव सैं स्याणा, इसी बात करो तम तो। कहूँ जै वो तनख्वाह इस तै देवै आधी प्रदीप, अर जै यो झूठ बोलेगा फिर? आ जाएगा, वो भी आ जाएगा, उस तै ही बात हो जाएंगी। बेरा तो पट्टा। ले, यो आ गया। आ गया। हाँ भाई। किसका के चर्चा चल रहा है? चर्चा न्यू बता, तू कौन सी तनख्वाह दे है मेरे इधर है? अरे उरे नै आ जा तो। के बात, तू खर्चा को लेंदा मेरे पे? कौन सा खर्चा दे दिया रे? आज तो तेरे पे दिए दिए हैं, तेरे पे लिया है को अठन्नी? अरे आराम तै बात कर लियो। आराम तै के माँ, झूठी बात पे तो आग लग ग्या करे। माँ, इब झूठ बोलण का तो देख इसका कोई फायदा है कोनी। जो बात सै तन्नै कद सी चमन्नी दे दी मेरे तै? क्या था ये बच्चा, इब लेड़ भी भूल गया तू। अरे उन पे भी मट्टी फेरेगा। शर्म आनी चाहिए। शुरू तै मैं तेरे तै देण ताण लाग रहा हूँ, मन्नै इन तै भी नहीं बताई। अरे भी इन आगे तू न्यू कह मैं संजय तै दूँ हूँ। अरे शर्मा ले निरभाग। तेरै जचै है माँ, जब मैं तनख्वाह लेण लाग रहा हूँ, तो मन्नै इस पर भी लेण की जरूरत पड़ेगी? अरे तनख्वाह तो तू ये साल 6 महीने तै लेण लाग गया, उस तै पहले, उस तै पहले नहीं दिए के मन्नै? पहले नहीं तो बात तो कोनी, बात तो ये तनख्वाह वाली है। तनख्वाह लागे पाछे भी कै बै दे लिए, तेरी तनख्वाह भी आवै है, फिर भी देण लाग रहा मैं तेरे तै। मेरी बात सुन, झूठ ना बोल इतनी, ठीक सै? माँ बाबू आगे तेरा सूधा बण की ना दिखावै। मैं झूठा हूँ, तू एकला साचा है। 2 रुपये कमावै ना, तो तेरी सारी पास है, ये भी मानेंगे और बाहरले भी मानेंगे। अरे तो मैं साची कहूँ, झूठ थोड़ी ना बोलूँ हूँ। हाँ भाई, तू साचा सै, मैं झूठा सूं। हाँ। दे है माँ, सारी की सारी तनख्वाह मेरे तै दे है, और मैं गैर चाल कर नशे करके खराब कर दूँ उसनै। शर्मा ले। सारा बेरा है मन्नै, माँ के सारी बता रखी है, कड़ै चाल है तू। बता रखी है माँ के। कदे घणा सूधा बणता हो। आधी तनख्वाह दे दे तू इस नाते। बाबू, कोई 5000, कोई 7000, कोई 10,000, कोई 2000, हर महीना लेवै है मेरे पे। अरे। कदे लाख, कदे 5 लाख है कि नहीं? तै न्यू ना बोल, जितनी बोल्या जाणे उतना ही बोल दे, इतनी ऊंची डाक ना मारे। मैं बोलण लाग रहा, मेरे तै अठन्नी नहीं देता माँ, थारे मुंह पे कहूँ सूं और इसके मुंह पे कहण लाग रहा। हद होगी भाई, लेकिन अठन्नियां में तो को तेरे तै सीखै ये बात तो। फिर सीख ले, इस तै सीख ले, कोई बात नहीं। अरे शर्म के, हमने तो तेरे देंदा देंदा देख्या, हमने तो कदे लेंदा नहीं, म्हारे आगे तो दिए नहीं इसते तन्नै कदे। अब बाबू तन्नै क्यां नै देखा था? अरे लेऊं तो मैं हूँ। लेऊं तो मैं हाँ भर लूं है, बता मेरे कौन सी जात में फर्क पड़ा था? तो मैं लेऊं तो मैं आंखों भर लूं, के? अरे तो उन्होंने को है शुरू तै, क्यों मेरा मुंह खुलवाओ है? माँ देख ले, घणा बोल रहा है यो। अरे बस, टिक जा। और है नुगरे। पाणी सिर तै ऊपर को जा है बे। पाणी सिर तै ऊपर गए तो न्यू दस है, काम भी काम हुए भी हाथ ना घलवांदा। बाबू, सारे घरां के खर्चा कोनी होंदा, रुपये देऊं मैं, तो मेरी तनख्वाह कड़ै जा है, मन्नै तो बता दो, मेरे धोरै भी रुपये कोनी। हाँ भाई, वो तो तन्नै ये बेरा होगा। हाँ, बस, देख ले माई, न्यू कह तन्नै बेरा होगा। इसकी बहू के शौक पूरे ना होते, ले मैं बताऊंगा। अरे शौक ना मामी के लिया के खड़्या कर दिया भाई। तीसरे दिन दोनों फिल्म दिखाने ले जाए रहे हैं, हैं? देख ले माँ। अरे बस, डांट ले दे। पेट्रोल आगे खड़ी करा, न्यू जा है तनख्वाह मेरे तै बूझे, घर आ कदे मिर्च ही नहीं लांदा। माँ, ये भी देख ले, बात ना कड़ै का कड़ै लेके जाण लाग रहा है। माया न्यू पाओगी, सौ की सौ पाओगी। हैं? इतना यो बेग नहीं सहे। ए मन्नै कितने तो ठाए के लिया था के बाबू, न्यू बता पहले तू। अरे ठा के ना अरे ठा के ना, जो बात दिखे, दिखे। हाँ, मन्नै दिखा, घर तू ना देख। अरे मन्नै दिखण लाग रहा, मैं तो चला रहा। हाँ, बेरा मन्नै जिसा चला रहा है, कड़ै बैठा है तू। हाँ। दे इसकी हालत देख। बाबू लिया, मैं पाड़ लूंगा कुर्ते, अब मेरी हालत देख लियो। हाँ, फिर। कुर्ते और पाड़ ले, बस या कमी रह रही सै, कर लियो पूरी। ए, क्यों न्याल हो रहे हो जमा सत्यानाशी हो? न्याल तो यो हो रहा है, शर्म नाम की चीज कोन्या। समझा लो इसने, समझता होता है ना, फिर मैं लठा नीचे लूंगा इसने। बस, बस। मेरा तो हाथ कोन दे रखे राम ने, तू है चौधरी। अच्छा, इब न्यू भी कर देगा? तो बाबू इब और के करूं, इस पे पिटी जाऊं मैं, पीसे लेवै फिर नाट गया, मैं बुरा बना दिया। चाले हो गए ना भाई, बढ़िया हो गया, हो जा, जब यो काम और कर दो, बस या एक कसर रह रही भाई। अरे भले उसका भी म्हारा ही फोड़ दे। मैं क्यां नै फोड़ दूं बाबू, एक दिन यो ही फोड़ देगा, बेरा पाट जाएगा तमने। ना, ना, वो तो कोई ना फोड़े। भाई, जिस दिन जामे उसे दिन फूट गए म्हारे तो। ये माँ क्या तो इसने समझा लिया, ये इतना अगाऊ बोलेगा ना, देख अपने बर्दाश्त नहीं होगी। मैं कोई इसका लेवड़ा थोड़ा दिखाऊं हूँ। हाँ रे, हम तो तन्ने समझा समझा सीख लिए, अर इसने समझाण लाग रहे, दिखा कोई सा समझ में आ जाए तो बात। तो माँ मेरी बात सुने, मैं तमने किसी चीज ने नाट्या हूँ आज तक? तो हम के न्यू कहां सां नाट्या सै? तो फिर यो या बात कुकर कहण लाग रहा है? नू कहा फलाणे की गाड़ी में तेल घलवावै है, ओड़ै घुमा के ले जे है, शौक पूरे करै है। कौन से शौक पूरे कर लिए मन्नै मेरे? ठीक सै रे भाई, इसने गाड़ी में मन्नै भी फेट्या, तू क्यों झूठ बोलै है? उस दिन फेट्या था। बाबू, उस दिन बहू नै बिठाए जा था, तू कित जा था उस दिन? हे भगवान। तो उसे टाइम पकड़ ले री, के कह सै इसने? रोकी भी हो। ये मेरे बाबू तो जासूस लाग रहा मेरे गैल, और किमे कोनी। हाँ। ले नहीं जा था। ना, साची कह दे तो बाबू जासूस लाग रहा सै, ना कहवे तो थमनै किमे कोनी। है क्यों नहीं हो रहे हो जमाई? यो छोटा ना है ठन्ने का भी। अरे यो ना जनता 1 रुपया भी। मन्नै तो ये दोनों इसे लागैं सैं। दोनों आगे छोटा था भतेरे, वो बड्डा था भतेरे कमावै है। अरे म्हैसां म्हारे खेत में सारी हाण एकला लाग्या रहे। बेरा कोनी छाड़ा, मेरी तो आंखें कोनी खुले, बेरा नी के हो रहा सै। भाई, ये ना करेंगे ये। पी लिया। हाँ, के म्हारी बीमारी, के मैं ये मारे करेंगे। ऊपर तो इनकी टेंशन। हाँ। ठीक सै, मैं तो भीतर जाके ये कोना, लोट जा तू, आराम कर ले। मारी जाए किलकी। और के हो? मेरे को बस की बात ना। कितने भोंको इनके, आराम कर ले। भोंक भोंक के मेरा तो गला बैठ गया। बेरा नी के कलह हो रही है बाहर। बता, कोई मतलब होया इनका, हैं? आगे के, के कलह हो रही थी बाहर? कलह की तो बुझ जाए मन्नै। फिर किमे होया भी होगा के बेरा नी, मका पूरी आज तो महाभारत छेड़ दी। प्रदीप। हैं। माँ तै न्यू कह था, बोल्या संजय तै तनखा दे दूँ, हम तो आधी। हैं, फिर? अरे यो खा जा है। किस दिन दे दी न्यू कह? या बात तो मेरे ना समझ में आई। अरे वा कौन सी तनखा थी जो मैं खा गया, मन्नै नहीं बेरा। आज तो इतने तो दिया ही दिया है। अरे कुछ समझ नहीं ली तो कोन्या। किस दिन न्योली गिणवा दी इसने म्हारे तै? के बताऊं मैं तै? और उनका तो ऐसी फिट बैठा रखी है, अक बस बूझ जा ना। फिर माँ बाबू नै के बेरा कोनी के हम किमे ना लेंदे? अरे बाबू नै तो सारा बेरा है, माँ ले रखी फंटियां में। बाणिए का तो ठा ठा तो तारती दे दी, और के देवां, घर हम चलाण लाग रे हैं। सब किमे, कोई न्यू कह बार त्योहार है तो खर्चा, कान मुकान जाणा तो खर्चा म्हारा, क्यों? अरे आज तो स्यामी बोल्या सै। मैं तो होणा ही था। मन्नै कदे अपणे खातर कोना जिया, अपणा मन्नै दूसरा जोड़ी कुर्ता पजामा कोना ल्या के देख्या। मन्नै अपणी देख टूटी होड़ चप्पलां में जाडा काढ दिया। और कर ले तो। इसने 1 मिनट में आज न्यू कह दी, तन्नै के करया है मेरे खातर? और बैठा ले सर। और मैं तेरे तै दूं, म्हारा नौकरी तै तू साल 1.5 साल तै लाग्या होगा। पहले, अरे पहले मन्नै कदे चवन्नी कोना दी, अरे लागे पाछे तन्नै के दे दिया? सिर पे आया। आवेगा सर पे, बैठा जो राख्या सै। वो, ये तो वो काला नाग सै, आड़े दूध पिया, आड़े डसेगा। बस न्यू मत बोले, मेरा भाई सै। तेरा भाई क्या में भाई सै? इसे भाई 420 हांडे गाम में। कोई भाई सै तेरा। अरे बा बन्नो, मेरे तै सुणा सुणा जा सै, मैं कुआं रैपट तला दे लूंगी इसने। कोई बात ना, जिसे भी हैं अपणे तो सैं। म्हारे तो कोनी। अरे वह के अपणे जो जड़ में बैठ के काट करें। कोई ना, इन मन बालक बुद्धि सै, काल नै संभल जांगे। न्यू कहा अगर अपणा मारे छां में गेरे, अपणे मन को सै, अर आंगलियां तै न्यू न्यारे ना करे जाया अपणे में कोई ना ये, ठीक सै, घर का भेदी लंका ढावे, वह है ये तो। खड़े नै मरवा देंगे किसे दिन, दो आन्या का लोभ में। मरवा देंगे, जब के बात है, मैं इनका भाई हूँ, मर लूंगा। हैं? मर लेगा। अच्छा, तेरे आगे पीछे किमे कोनी, तेरी सारी दुनिया भाई है सजन तो। नहीं, भाई तो दुनिया होया ए करें, ये चकी से भी हैं, अच्छे भुंडे, पर सैं तो अपणे। अगला कौन चीज है, सोचे या चीज? सोच लेगा, आज नहीं तो कल सोचनी तो पड़ेगी। तू कोना माने, मन्नै देख गया। पर दर्द इस बात का आया, मैं इस भाई खातर सब कुछ करण लाग रहा, आगे तो आगे उसके मुंह में तै चीज काढण तै पहले ल्याण लाग रहा है, अपनी जान छिड़कूं मैं अपने भाई पे, और फिर भी। तो बावले, तू कोना समझ रहा इनकी चाल है? या जमीन और इस घर पै आग फूटे इसकी, और न्यू ही भाई भाई रख्या नै, तो एक दिन वो भी आपका माँ नै भुका के सबकी मैं अपणा नाम करवाऊंगी। तो करवा लेगा, मन्नै जमीन तै लालच कोना, मन्नै भाई तै मतलब है। नू ना ब्याही आई थी आड़े, ठीक है, इसकी बनवारी तै ब्याह तू भी राख्या सै, तेरा भाई तो भाई मेरे भी सै, आज जब बुलाऊंगी देख। के करेगी बुला के? अच्छा, नू तो बेरा ना के करेंगे, माँ नै फंटियां में ले लिया तो सबकी मेहनत का होगा। ब्याह नू ना आई थी, तो इसका मतलब तू जमीन के खातर ब्याह के आई थी? तेरे सारे तो मन्नै शौक मारे तेरे खातर, कदे 2 रुपया की डिमांड नहीं करी तन्नै कदे। यो तनख्वाह की 40 के 40 आपकी बन्नो के हाथ में धर दे, मन्नै कदे 40 रुपये मांगे? मेरे माँ खातर लेणा, बाबू खातर लेणा। मांग ले तू भी, तू भी क्यों पाछे रहे? मांग लियो, पाटे गोज दिखा, कितना मांग लियो, और तन्नै फिर भी भाई की मेरा अपनी लुगाई बुरी लगे है। मन्नै लुगाई बुरी ना लगती, पर लुगाई इसी बात कहण लग रही जब बुरी लगे है। अच्छा, आधी जिंदगी काट दी उस लुगाई नै, जब ना दिखी तन्नै। कुछ ना है, अपणा घर देख के चाल्या करें। अपणा गरीब दिखाऊंगी इन्हें मैं। घणे वहम में मत पड़े। मन्नै को काट दे इस फोन नै। क्या ले काट दे? ना, हेलो। अरे, इन बातां में डट जा राड़ बढ़ जाया करे। चल, राड़ तमने बढ़ा रखी रे। ले, रिश्तेदार राम राम। भाई। ले, मेरी बात करा। इतना तो बाहर कोन्या बोल्या, सर पर चढ़ रहा मेरे। अरे, बाहर भी बोल्या था, तू बात करा। क्यों करा बरा? मैं करने लगा। मेरे को डट जा, तू दो की तीन लाके बताओगी। मैं क्यों लगाऊं, वही बात बताऊंगी। चुगलखोर ला रखी हूँ, नू चुगली करवावै ना, कदे के पाट ले यार। कुछ ना पाटते, तू बुला, फोन दे। भाई रे। हाँ, के रोला मचा रखे है? रोला के मचाऊं थी? यो छोटण और छोटणी ने ना आज तक एक तो आना कोनी दिया था, के किम लुकी सै। हाँ। सब किम तो इसका उनको ओज दिया। हाँ। और आज वो बात करें टेढ़ी टेढ़ी। माँ ले रही हूँ, ले रखी हूँ ना मुट्ठी में। तो भाई मौसा ने धमकाना चाहिए वो। भाई तो हम ही कह तो आके करवा जाओ ना, तो सब किम नाम करवा कर हमने मारेंगे धक्के। और यो आदमी तो भाई का मैं बढ़ रहा है। नू क्यूकर नाम करावांगे और इसने भी समझावांगे। यो ना समझे। यो तो मन्ने समझावे है। कोई बात कोनी, मैं नरेंद्र आवां सीधे उड़ै खेत में ते। ठीक सै। हाँ, ये आया, चिंता ना करे तू। ओके भाई। पड़गी शांति। पड़गी मेरे तो, आप देख ले। और कलह करवा ले घर में। ना मैं गलत करूँ, ना मैं गलत का साथ दूँ। तो मैं तन्ने को गलत का साथ दे तू। और अगले गलत कर रहे हैं तो खिलाफ खड़े होना है ना, वो न्यू कहा कर गलत ना होंदा वो, और ना खड़े होंगे तो कायर अपने के खिलाफ अपने ना होया करते, अपने के अपने दुश्मन ना बण्या करते। उनका की चाचा का छोरा लागे है, वो खड़े रे। कोई ना, खड़े रहने दो, उनकी समझ उन धोरै है। ओ देवता, बस तू चुप हो जा, चुप तो रह सके है। चुप रह सके है ने? मैं तो सदा ही चुप राख्या तन्ने भी। मन्ने राख्या? कदे बोलना पहली बार बोली हूँ जिंदगी में। कदे बोलना ना दिया। ठीक सै, ना दिया तो। और जो होगा कर ले जो तेरा मन करे। कर लिया मैंने तो। इन्ने के सोची, अक जूते वाले जोहड़ में बड़ रहे हैं, आगे पीछे किमे कोनी मारे। सब के मैं तेरे आगे पाछे मरवा दे, मरवा दे इसने, फिर बात जाएगी। क्या ले मरवाऊं थी? हाँ। तो चली जा मैं मेरे घर, चली जा के। भाई, भाई देखूंगी कै दिन टूक दे देगा, चली जा के। बतेरा करके देख लिया, कै साल हो गए, तू कदे मेरा नहीं होया। हमेशा माँ, बाबू, भाई, फिर भी मैंने सब किम सया, सब किम सया। ये बराबरणी की गाल कोन खाई जा, छाती पे बैठा के। सहन करे के सया? अपना घर फिर अपना यो था के बराबरणी आके गाल देखी जागी, दो आने की बताओगी, औकात में रह। मन्ने कह के गई, औकात में रह। इतनी तो समझ होनी चाहिए ना तेरे में भी, बट छोटी है, कोई बात आड़े भी कॉम्प्रोमाइज मैं करूं। माँ कहा करती, सुना करती, बाबू कहा करता, सुना करता, आज बराबरणी कहवे भी सुनूं। तड़कै पंचायत बीच खड़ी होके बेइज्जती करवा दी मेरी। अर नू कह लुगाई है, तेरे सुननी चाहिए। कुछ ना बेइज्जती। तू लुगाई का कोन, तू किसका होगा? भाई दिखे सै बस। मैं किसे का कोना होता, ठीक सै। बस तो मेरे सर पर ना चढ़े, मैंने जो करना था कर दिया। और कर लिए। ठीक सै तो। ना और कर लिए, मेरे के लड़ना हो तने। तू बैठा है लड़ने। अच्छा, ये मैं अपने घर में भी नहीं बैठ सकता। तू क्यों तीसरी बात करे? मैं किसे ना दूसरा आदमी तो दे के आऊंगी सब की, मैं तेरे खातर करती होंगी। तो मन्ने भाई तै प्यारा ना है कुछ भी, ना चाहिए, तू क्यों खामखाई सींगां माटी ठा री है? मैं कह रही हूँ तू किम गलत, मैं इब झोला ठा के चली जाऊंगी अपना घर। बहुत साल हो गए बर्दाश्त करते। फिर क्या हो जाएगा? आज आड़े जो बोल के गई ना, वाड़ धर रहे हैं। फिर झोला ठा चली जाएगी तो फिर क्या होगा? यो मन का बहम भी काढ ले तू। हाँ, तन्ने कौन चाहिए? ब्याही आई थी इस घर में। तन्ने बेशक ना आई, तड़कै मेरा औलाद भी होगी, मन्ने सब किम चाहिए। और तेरे खातर ना लड़ूं 1%, अपनी औलाद खातर लड़ूंगी। तन्ने जो करना भाई ती, जो देना है ना, दे दे जा। जा दे दे। क्यों ब्याह के ले आया था, रंडा रह ले यार, दे ही जा भाई ती। के दिखा सै बेरा ने, अपने लुगाई की मैंने दुश्मन खड़ी दिखा इसने। घर में दो बासण होंगे तो खुड़क्या भी करें। मेरा भावें फूट जियो खुड़क खुड़क के। सबकी ओटणी घणे साल ओट ली, इब ना ओटूं मूल भी। सही ना सही कहूंगी, गलत ना गलत। अरे ये मेरा हिस्सा में ते 1 फुट इंच लेण दे ना, मैं दिखाऊं भाईचारा। मैंने कहूँ इनका जिस दिन समझ में आओगी, ये आपा को ना लेवा, डट जा तू, धरती पे पां टेक ले। और मैं इतने बुरे ना हैं ये। तू इतनी मेरे वो पैड़ पर दाब दाब के और किमे गलत करवा लेगा, मैं खा जाऊंगी किमे गोली पानी, फिर हांडिए तू आड़े। ये धमकी देनी आवे, फिर क्या हो जाएगा? अपनी जान खोगी, किसका के बिगाड़ेगी? मैं खो लूंगी अपनी जान, जान तो तमने भी खो रखी है। हाँ, फिर किसका बीच फंसा के शर्म आई तने? के? कदे नू कोनी कि हाँ, राजी खुशी पूछ लूं। ना, मैं के राजी खुशी पूछूं हूँ तेरी? उन्हें कहा है तो उन्हें करेगा। जा, मैं तो रहूंगा। जा भाई गेल, फिर भाई ने भर दी झोली, कर दी जाए। मन्ने बेरा है, छोटा हा पाला था। फिर के मिला? पालन का के मिला? क्यों मिला करे? माँ बाप अपनी औलाद ने मिलण खातर पाले हैं। माँ बाप अलग बात है, सौ सेवा करा, माँ बाप के बरोबरी की कौन सुनेगा? मैंने कहूँ और तू फिर भी बरोबरी है का? आज के टाइम में ना भाई भाइया की हुआ बहुत कम बने हैं और सब तो ज्यादा बने बन रही है। बने। तेरी बन ना रही, आंख का पट्टी बांध रहा है, तेरी तो वा कहानी है, बोले बाज देख के मुंडी ने मिची, बोले सारा अंधेरा अंधेरा। एक ने तो न्यूणा ही पड़ेगा। न्यूण ले फिर, मेरे बस की बात कोनी, मैं बरोबरणी की इंच को ना सुनूं। आगे का के ना खांदी कि मैं करके दूं। बैठी से हूं अगली ने। मन्ने तो या बात सुनी थी और आज तन्ने साबित कर दी, अक भाई भाइया की लुगाई ए बचवावा है। और तू कमी मेरे में ना वही रे, कमी मेरे में, सब किम करदे करदे कमी आगी देख। फिर तू मेरे गेला नू क्यों ना कहती, हाँ समझाऊंगे उनने। तू रोला करण की कह, समझाने की क्यों ना कहती? हैं? बालक रह रही है तू। मैं झोला ठा के चली जाऊंगी, मैं खा पी के मर जाऊंगी, कर ले तन्ने जो कुछ करना है। बकवास करे, समझण तै रही, समझाण तै रही, जिसी बड्डी है। अरे इसका फर्ज बणे है कि दोनों ने समझावे, पर ना, ये घर के पाड़ तुवाड़े करवाने हैं, फिर आ जाएगा स्वाद। सारा गाम खड़्या हो तमाशा देखेगा जब। छोटे ने मन्ने हाथ ठा दिया जब भूंडी बात, उसने मेरे पे ठा दिया, उस तै भूंडी बात। को मतलब होया? चोट मार के अपने भाइयां धोरै फोन कर दिया, वो पंचायती बनेंगे इस घर में आके। क्यों? म्हारे घर की बात है, घर तै सुलटेगी, बैठ के बतलाते क्यों ना? मेरी असल में इस घर में कोई मानता कोन्या, ना बाबू मानता, ना माँ मानती, ना तू मानती। बता मैं कौन से कुएं में पड़ूं? अरे मैं सब नै समझूं के, मन्ने समझण आला कोई नहीं। बकवास कर रे। मौसा, अच्छी बात सै के ये, थारे होंदे सुहांदे घर में ये काम होण लाग रहे? के हो गया? किमे बताओ भी बेटा। लगा भाई, मौसा तो चाल दिए कोनी घर में। चाल तो सारी मौसी की है, अर क्या उसकी छोटनी की। भाई, चाल जिद्दे रोला हो रहा है, ना रोला हो घर में, बस बसाए घर में। काम तो सारे है, चाल भी है, फिर बड्डा माणस होगा, बसांती कोनी भाई। मौसा, एक बात बता, चाहे तू इन्हें डांटे है अर लैण पे ले आवे तो घर बसे नहीं के सुथरी ढाल। ना भाई। रोज की रोज तो तुम्हें में बाजे घर में खुंड। कुछ नहीं बाजे, हम आप कर ले भाई। मौसा, थाम कर ले और थामने आण की जरूरत ना पड़ा रे। तो इब किसने फोन करे? किसने बुलाए हो? शालू ने फोन करया म्हारे धोरै तो। क्यों? ले। बोल्या घर में कलेश तार राख्या है। थारा आण का के मतलब भाई? क्यों मौसा, म्हारी छोरी दुखी पावै अर हम ना आवां? फिर म्हारे तो ना कही उसने। क्यों ना कही? बटेऊ धोरै बैठा था। छक ली मौसा, काका की। मन्ने तो आप कोनी बेरा बेटा, के बताऊं मैं? तेरे तो कही है कि शालू ने? मेरे दी तो किम्मे किसे ने कोनी कही। ना मेरे तो कही, अर सीधा फोन थारे धोरै कर दिया, तुम आ गए मुंह उठा के। पानी का पानी हो जाएगा मौसा। राम राम जी। बटेऊ कित सै? आंदा क्यों कोनी बारी में? भाई, बात सही थी ना, तो मैंने उसे कदे मनाने की आड़ लगाई थी। आज अगला भाई खातर हो रहा मेरे खिलाफ। न्यू कह बेशक बैग ठा ले। नू क्यूकर रहा है? दूध का दूध और पानी का पानी करना पड़ेगा। बोल के ये मेरे चोटड़ बात, तेरी औकात में रह ले। इब नू बता, शिकायत किस तै करूँ, उसते ना करूँ तो, हैं? और फिर भी नू कह, मेरा तो भाई सै, उसकी बहू है तो बालक सै, किमे भी कह दे। हाँ, मौसा। ब्याह थाई गैल रखी होगी। कदे, कदे नू पूछ ले, ओली बोली हूँ किसे ने भी, फिर भी अकाल की आवड़ी, मन्ने नू कह औकात में रह ले। और वो नू कह बैग ठा ले। ये घणी ना बोला बेटी, घणी नहीं बोल्या करते। मौसा, या तो बोल दी थी थामने। उसकी मेर लाण लाग रहा है, उसने कोनी कहता कुछ भी। उसने भी कहूंगा मैं। तो कह, मौसा, रोज मेरे के लगा दिया, बोल्या, बोल्या अपना करया हमने तो पैदा होंदे लाग गया नौकरी। तो फिर उसने क्या करया है? तो हमने क्या कर दिया? तो उसने नहीं करया और करया किसने है? बाबू और माँ ने करया है। भाई, बोल लो तामी। तन्ने नू बेरा है? संजय। मौसा, इनका ब्याह का टाइम तै बीमार रहा करता। ना, मैं तो इस घर में था ए कोनी, मन्ने के बेरा है क्या का? थामने ही बेरा है, तामी पंचायती हो इस घर के। माँ भी पंचायत वाली बात कोनी कहंदा। जब तू किसे दिन का होना, इनकी जरूरत ना थी अड़ान की, ना। तो बाबू ये बुलाए किसने है? तो मन्ने घर तै काटेगा ना तेरा भाई तेरे खातर, तो मैं तो कोन जा ब्याही आ रही हूँ इस घर में। भाई तो बुलाऊंगी। के बात है, बात बताओ पूरी। बात खामखाई फोन कर दिया इसने थारे धोरै। खामखाई तो फोन। खामखाई कोनी करवाया तो तेरा उड़ाए पाओगा ये फोन। इसी बात करने लग रहा प्रदीप, मैं क्यों फोन करवाऊंगा? तो ये आप तो मुंह ठा के आगे, यहाँ से तो पहला कोनी आए। बोल ले भाई की मेर में। नहीं, नहीं, या तो बात है, आज तो पहला कोनी आए मामी, नहीं बाहर की आना पड़ा हमने। हारण ने उरा के मैं चल रहा था हारण ने उरा। कोई बात नहीं, म्हारे घर की बात थी मामी, आप सुलट लेंगे। सुलटी है तो सुलटाई तो कोन जांदी, सुलटाए होंदे तो इबने घर बस जाए और रोज के रोज कलेश कोनी होवे। देखा कोन जांदा, मुंह ठा के आ जाए कोई। भाई, तुमने तो घर का घेर बना दिया। मौसा, बना दिया, ये तो दिखने लग बता दे, इसका ब्याह तो पहले कदे कलेश होया करदा के? कदे भी ना। ब्याह बाद यार रोज कहा करदी, भाई, आज नो है, आज नो। हमने फिर भी बात दाबे राखी, पर जब जाके दो आने का घमंड दिखा जाए लुगाई मेरे कमरे में। हाँ, दिखा दे। फिर किसे पे हो तो दिखा दे। देख लो। देख ले मौसा, बोलना मौसी। के बताऊं बेटा, घणा बोल रहा है छोरे। तो बाबू एक बात बता, ये इतनी बड़ी बड़ी बात कहने लग रहे, इनती कोन कहंदा तू, इन्हें भेज उल्टे, जब अपने घर की बात सही इनका आगे क्यों शेयर करा आप? तू बता, मैं तने इसकी बात तो कर, तू ठीक है, घर की बात है। देख लो, सीधी नू कैसे मेरी माँ धोरै नहीं बैठा कि बोला तू भड़कावे सै। भड़कावे ही और कितना काम किया है। देख लो। अरे यो कलेश भी तू है करवाण लाग रही है। कोना करवाती। मेरी बात सुन ले मौसी। तू नहीं बैठण देंदी, यो मेरी सुनदा नहीं तो मेरे घर क्या ना। शालू, मेरी बात सुन, जै या कलेश करा रही ना मौसा, म्हारी ले जाएंगे, जो म्हार पै होगा हम कर लें, जो थार पै हो हम कर लियो। बस। क्या खातर ले जाओगे? बस ले जाएगा। तो मौसा। हाँ, मुंह बैठे हड़े ले तो जाएगा। थम इन्ने समझांदे क्यों कोन्या? छोटी है, छोटी बन के क्यों कोन्या रहन दिया? अरे अबे बेटी, इतना म्हारे आगे के मैं कही आज ताई। बाबू, माँ धोरै तो बैठणे कोनी देंदी, तन्ने बोलूं के, सीधी नू बोली, बोला, तू तो मेरे खातर भड़कावे है। बस। भड़कावे ही है। हमने बेरा पट्टा जब बद है। देख लो, तेरा मुंह अरे बोल रहा है। हमने बेरा हो और फिर भी या तंग रंती करती हो, अरे लाख ले जा तू। तो मौसा, थमने तो कोन्या बेरा, हाँ। मौसी ने बेरा रहा। इनने बेरा। अरे ना बेरा, तेरी मौसी ने भी ना बेरा। रिश्तेदार ने बेरा रहा, उसने के कर लिया? उसने तो अपना भाई भाई दिखा है। या नू यारी के गेल इसके। बेला मेरे खातर भाई है, बेशक बैग ठा ले। तो सुन लो अपने छोरे की बात ही। अरे एक बात का सॉल्यूशन अरे कई तो इसती भी होगी, इसने तो कोनी बुलाए आपके भाई। मेरा तो भाई है कदे कोनी कही, आज तक पूछ ले, कदे भी कही हो तो। आगा आगा काम करूं, बैठी रोटी एक हाथ ताली कदे भी कोनी बाजे भाभी। तेरी बहू बैठी रोटी खा से, पूछ नहीं खा। बैठी बैठी। या ये करके दे मेरे को टिकली नहीं मांडा की, तने इसका के सर माथा घुमाया, टिकली मांडे खाम खाम उस गैल है। और गलती तो उसकी अरे बस ये बे, हो जाओ टिकली मंडी, घणा मत बोला तू। अच्छा मौसा, सही बोलूं तो फालतू बोलण लग गया मैं बे। मेरी बात सुन रही, मेरे बाबू आगे फालतू बोलने की जरूरत नहीं है। मैं फालतू कोनी बोलता भाई, जायज बात से, सही बात से, वा कहने लग रहा सूं, और उस बात के ऊपर गुस्सा क्यों उठाई बे? गुस्सा तो तू इस तरह बात कर रहा तो उठेगा। म्हारे घर की बात हम आप सुलट लेंगे। तो मौसा सुलटाई क्यों ना मौसा? जो आज कलेश ना होनी थी, जो बात जायज हो ना, तुम इसे अपनी बेबे कहे इधर, तुम आगे बाजे मुंह उठा गए। क्यों? आवा तो के? थारे घर में कोई बड़ा छोटा कोनी के? थारे घर में बड़ा छोटा कोनी कोई? कौन इनका जिद्दे आ गया? मेरी बात सुन ले, थारे घर में रहे बड़े छोटे, कितनी राख ली थमने? हमने कोनी उड़ाई घर ते बाहर है, थारी ने उड़ाई से, तामी बुला लिए। आपके घर क्या तो बता दी, वा भी उड़ा दी। हाँ, उड़ा दी। अरे बात सुन रहे। समझ लागे थारे गाम में सारे पंचायती फैसले तो हम ही कर देओगे। तो इस तरह तेरे घर में तू लाग रहा है। मैं कोनी करता, म्हारा तो बड़ा बैठा सा, यो करा है। भाई, तभी सुनो, कोनी बोलना तने आज भी, कोनी आने लुगाई का। फिर मैं किसका सहारा हूँ अड़े? चलो फिर। तू भी फालतू मत बोल। ना भाई, न्यू कुकर, आप सुलट लेंगे हम। आ रहा है, फालतू मत ना बोल तू। भैया के नहीं हो, मेरे घर तो होगे तुम। चुप रह। अरे, तू झूठ और बोल रहा है। न्यू का तनखा दूं मैं संजय दा। कोई बात ना बाबू, जब भाई से के बात तने शर्म नहीं आती माड़ी मोटी? बाद में घर में मर जा तू। इनके जाए पाछे समझा देंगे इसने। बाबू, किसका सहारा रखेगा मन्ने, नू बताइए। भाई अगर मन्ने बेच भी देना है तो ये आदमी नू कहेगा भाई से मेरा। भाई क्यों बेचेगा? ए बावली, हम कसर तो छोड़ ना रखी दोनों धणी बीरा ने। क्या कर दिया दिन रात गाल खाऊं थारी, धंधा करूं सारा। बहुत भुंडा कलेश तार्या भाई। हो जावे तो काम भैया का मान मार दिया। थारी रिश्तेदार है, मैं कदे ऊंची बोली, मेरे आए भैया का मान मार दिया इसने, कल क्या ही ने। चल भाई, बात सुन, फैसला कोनी होना। अरे बेबे, क्यों खामखा घणा माथा मारा अपना, चल। और इसे क्या खातर रे? क्या खातर के फैसला तो कोनी हो रहा, तेरे तो और क्या करा? हो रहा है फैसला, हो जाओ चुप। बैठ माड़ा, ठंडा हो गया, बैठ। ठंडा होने वाली बात तो कोनी करते मौसा तामी। बैठ जा। बैठ जा बेटा। तो मौसा किमे तो निचोड़ काढो इस बात का, हाँ, छोरी दुखी होंदी देखी जाके। थारी खुद की छोरी पे या बीते, सोच के देखो थारे गेल के बनेगी। बात सुन। अणी बेबे नू बूझ, इसकी मेर कोनी लेंते हम। मौसा मेर तो, थम तो मेर ले लो हो। पाछे तो जो ये दोनों अरे इस नाम धमकांते नहीं। के फिर के लाख बूझ। धमकावड़ी? नहीं, थम धमकाओ, हाँ। तो इतने बोलना के थारे से मेर तो। तो काट के मंगा दे हम जय बकवा है ना, इसने कहो है। मौसा, इसने कहो ने, तो इतनी हद कोना पाड़ा रही हो। अरे यो नू कहे ना मैंने अरे तू भी घणा बोला है। अरे या बूढ़ी आई बत्ती बोला है। इसने थाम। अरे बात सुनी बाग, तनखा घणी नहीं दा, आधी तनखा जरूर देगा तू संजय दा। इब ताई तने दी कि ना दी, इब आधी तनखा दिया करेगा। अर जब नहीं देता हो, अर तो मेरे आगे इब नाट जा। मैं सारी जमीन संजय नाम करूंगा फिर। के बात करे बाबू यार? ठीक से बेटा। मौसा, हमने ना तो इसकी तनख्वाह उसते ही चाहिए। हाँ। ठीक, उसका जो हक सै ना, वो उससे तो रहने दो। इन्हें सीधी कह दो, जितना कमाओ है इसते ही क्यों दो, खान दे सो आंदे इसते। अब इकट्ठे रहेंगे तो और खर्चा कौन करेगा? तो मौसा, नू बताओ, यो नहीं देता इसते। कौन? जय बे देवा, यो है देवा है, इसने हाँ, यो तो तनख्वाह में संजय देवे सारा किमे इसने। हाँ। यो के दे है इसने? फिर अपनी तनख्वाह में तो नहीं देगा यो। कुछ ना देता मौसा। फिर जिन्ने तो कहूँ मैं भी। हे राम, इस राड़ ने मिटाओ भी लियो। इसने तुम भी तो समझाओ। मौसा, हमने तो समझा रखा है, पर समझाने की जरूरत थारी से। बाबू, मेरी बात सुने, जो घर का लेन देन करा है ना, मैं तो उसका हाथ में पकड़ा दूंगा तनख्वाह। ना भाई, या बढ़िया बात नहीं। देख ले, 1 घंटा हो गया अभी नहीं, आज तक, इब तक किमे बोले भी हो तो एक भी बात बताई हो तो इसने के बात से चाहे तो तनख्वाह दी देगा ना। मैं तो पूरी दे दूंगा बाबू, जो लेन देन करेगा ना घर में, उसका हाथ में पकड़ा दूंगा। चाहे माँ करे, चाहे बाबू करे। संजय के हाथ में दे, संजय कर रहा है लेन देन। बस। यो ही कर रहा सारा लेन देन। मौसा, पर इस आदमी ने ना इतनी बड़ी बात हो जा, बोलना चाहिए के ठीक से के गलत है। अरे म्हारे भाई भाई ये बात है, अरे तू माड़ी मोटी हो जाए, मेरा घर में नू पंचायती बन के नहीं आया करते। क्यों? तू हम थारे घर के कोन्या? जेठ जी घर के रिश्तेदारी है, फैसले रिश्तेदारी थोड़ी करा। देख ले बाबू, मेरे घर के करते फालतू बोल। अरे कोई बात ना, रिश्तेदार। डांट ले उसने। बहू नै थाम रै। राजी खुशी आओ तम सो पे। ये बोड़िया नै थाम। ये दो राणे सब मैं। ना इसके फोन करते थे। ए बेबे, सुणे। तो तू फोन कर, तो ना आते हम। तू मर रहा है के, नू बता दे ना एक बार। अरे घर में सब दियो, बकवास कर रहे। बकवास करती, क्या सुलझेड़ा कर दिया तने? इतना इससे को बोला तू। भाई हमारा। फिर मेरे भी तो भाई है। तुम बस पकड़ जाओ, म्हारे घर का रोला हम अपने आप समेट लेंगे। ठीक है, चलो। चलो। ना, ना, मौसा, नू फैसला थोड़ी होया करे, कोई बात हुई। तो मान लो। की बात होया करे? तो नू थोड़ी होया करे, के हो रहा है? बैठ जा। अरे तेरे तो प्यारा ना हमने कुछ भी। अरे इसने जाना, जाना। ना, हमने तो प्यारा छोड़, आ जा बेबे। ना मौसा, इसने कुछ प्यारा कोनी, इसने तू बैठ जा। चल भाई। जान दे। चल भाई, चल। जान दे, बहू ने। जान दे, जान दे, जान दे। चलो। आप आ जाइए धक्के खा के। के धक्के खा के आ जाएगी? और जड़न दे, मन्ने इसे घर की जरूरत ना, जिसमें भाई है ना रहे। यो भाई काम कोनी आओगा, बहू काम आओगी। लुगाई और आ जाएगी, भाई ना आवे। ओ रे राम। एक बारी जाएगी। जा। बिक जा बाबू, उरे खड़े रह के। कुछ ना, चाले होगी। ठीक से, बात हुई, बिक जा। कित बिक जाऊं मैं, मेरी पहले यहाँ संग कोनी। बहू, हाँ। हाँ, तू ले आओ ये बुला के, तू बुलाण की होता, यो काम के होवे? लकड़ ले बे। हाँ।